मस्जिद अक्सा बैतुल मुक़द्दस क़िबला अव्वल जेको मुस्लमाननि जो आहे इन जी हिफ़ाज़त असां सभिनी ते लाज़िम आहे। फ़लस्तीन जे लाइ दोस्तो असां पाण हर वक़्तु 5 ई वक़्त निमाज़ ते दुआ घुरूं। मुंहिंजो उस्ताद शेखुल हदीस डॉक्टर मुफ्ती मोहम्मद इदरीस उमरो साहब दामत बरकातुहुम आलिया उहे हर दफ़े नसीहत में उस्ताद साहब चयो त आऊं हर दफ़े हर निमाज़ ते हर वक़्तु पंहिंजे दुआ में फ़लस्तीन जे लाइ दुआ घुरंदो आहियां। तव्हां घुरंदा आहियो? पाबंदी सां जे दुआ घुरो अल्लाह से फ़लस्तीन जे मुस्लमान जी मदद फरमा। हाँ ऐं साईं जन फरमायो तुन लाइ चंदो बि कयो पहुचाइण जा ज़रिया आहिनि। इन लाइ आवाज़ ॿुधाइजे त सुभाणे ईअं न थिए जो हिकिड़ा मुस्लमान ईअं कटजनि पिया मरजनि पिया शहीद पिया थियनि असांजी जुई बि नथी चुरे। ऐं इन में इन ताउन में वॾी जेका हर दफ़े आऊं जुमनि ते मुख़्तलिफ़ दफ़ा ॿुधायो आहे त इन इज़राइली अमरीकी मसनूआत जो मुकम्मल बाइकाट असांजे बाइकाट सां एतिरो त थींदो मोहब्बत त मुस्लमाननि सां चइबी न। मुंहिंजे पीउ खे को घटि वधि ॻाल्हाए को दुकान वारो मुंहिंजे वॾनि खे ॻाल्हाए ॿुधायो तव्हां उन खां सामान वठंदो। तव्हांजे वॾनि खे को गारियूं ॾे उन खां सामान वठंदा उहो ॾिए बि भली 50 रुपया सस्ती छो त असांजे घटि वधि वॾनि खे थो ॻाल्हाए इन खां न वठंदुसि जंहिंखां 100 रुपया मथे शइ मिले थी ओॾां वठंदुसि। ही भर वारो असांजे वॾनि खे घटि वधि थो ॻाल्हाए। असांजा पीउ माउ ख़ानदान सभु कुर्बान वञनि उन्हनि फ़लस्तीन वारे मज़लूम मुस्लमाननि। ऐं हाणे वरी हिकिड़ो पीस अमुन कमेटी ठही आहे जंहिंमें मुल्क पाकिस्तान लानतूं हुजनि वफ़ाक़ असांजे वज़ीर आज़म शहबाज शरीफ उन मेंबर थींदो। हाणे उते फ़लस्तीन में अमुन थींदो जंहिंजो इंटरनेशनल दहशतगर्द नेतन्याहू बि मेंबर आहे जेको फ़लस्तीनी अवाम खे इज़राइली वज़ीर आज़म मारे पियो। हाणे उहो बि अमुन कमेटी जो मेंबर आहे। असांजो हे कंजर वज़ीर आज़म उन सां गॾु वेही कुलो कुलाए मिलाए अमुन कराईंदो। लानतूं हुजनि इन्हनि ते। इन्हनि जी मुखालफ़त असां अॻे बि कई हाणे बि कई आहे। तख़्त दार ते कंदासीं ज़िंदगी रही त बि असां इन्हनि मुस्लमान सां गॾु हूंदासीं। हर दफ़े असां इहा इल्तिजा कई आहे हुकूमत पाकिस्तान जेकॾहिं रस्तो ॾिए असांजे वञण जो को ज़रियो छॾे त अहिड़ा खोड़ मुजाहिद तयार आहिनि जेकॾहिं असां ॿियो न त उन्हनि फ़लस्तीनी अवाम सां गॾु इन शहादत लाइ तयार आहियूं। हिन बेगरती जे मौत खां त उते मरण बहितर आहे। इज़राइल मुस्लमाननि जो फ़लस्तीनी अवाम जो कातिल अमेरिका उन जो साथारी। हाणे इहे अमुन कमेटी ठाहींदा उन पीस अमुन कमेटी में जेको आहे उहो नेतन्याहू बि आहे जेको हज़ारे मुस्लमाननि जो कातिल उन सां गॾु असांजो वज़ीर आज़म बि वञी उन अमुन कमेटी जो मेंबर पाकिस्तान खां इहा मुतालबो कयूं था त अमुन कमेटी में जंहिं इज़राइल आहे उन में शरीक न थियनि उन जो बाइकाट कनि। जमियत उलमा इस्लाम जे अॻवान कायदे मिलत इस्लामिया मौलाना फज़ल रहमान क़ौमी असेंबली जे फ्लोर ते इन शइ जी मुखालफ़त कई आहे। अहिड़ी अमुन कमेटी जंहिंमें इज़राइल जो नेतन्याहू मेंबर आहे इन जी असां पाकिस्तानी हुकूमत खे चऊं था त नया मेंबर न बणजनि। उन में वञण जी का बि ज़रूरत कान्हे का छो त अवाम खे पाकिस्तानी अवाम खे फ़लस्तीनी अवाम सां मोहब्बत आहे। तव्हां हुक्मरान भली अमेरिका जा ग़ुलाम थियो उम्मत मुस्लिम ममालिक ऐं पाकिस्तानी अवाम इन अमेरिका इज़राइल सां गॾु न आहे। जेसि ताईं इन जी तबाही न थींदी असां इंशाअल्लाह इन जे ख़िलाफ़ ॻाल्हाईंदा रहंदासीं। असांजी ज़िंदगी रहे या वञे असां हक़ सदाकत जो इहो परचम बुलंद कंदा रहंदासीं। ज़िंदगी उअं ई वञणी आहे इन्हनि जे हथ में थोरी आहे इहे मौत ॾींदा। मौत अल्लाह जे हथ में आहे, इन्हनि जे हथ में आहे ई कोन। मरणो मुक़रर वक़्त ते आहे पोइ हाणे बुज़दिलनि वांगे मरो या शींहनि वांगे मौत थी मरे मरणो त हुअं ई आहे। ज़िंदगी गॾह जी बि सज़ा खांदे मरिजी वेंदी ज़िंदगी शेर जी बि गुज़रे थी। हाणे तव्हां शींहं थी करे मरो पंहिंजे वनी लाइ ज़ात पात लाइ उते त असां वॾा मुड़ुस माण्हू आहियूं। अब मुंहिंजे पीउ जो कातिल आहे जेसि ताईं न मारींदोमांसि न छॾींदोमांसि असां पंहिंजी ज़मीन न छॾींदासीं पंहिंजी बनी न छॾींदासीं पंहिंजी बनी जो बलांद वठंदासीं। इहे सभई कुर्बान वञनि हुन मज़लूम मुस्लमान तां जेके मस्जिद अक्सा जी हिफ़ाज़त करे पाण जान ॾियनि पिया। हिते असांखे टिड्डी थो वञे सेण खणाए छॾींदई फौजी आर्मी चीफ खणाए छॾींदई ही खणाए छॾींदई मौलवी तूं त लाइ छाहीं असांखे बि टिड्डी पियो थिए। ज़िंदगी अल्लाह जे हथ में आहे हिननि जे माण्हू जे हथ में न आहे। मुफ्ती किफ़ायतुल्लाह जी हिकिड़ी असेंबली जी तकरीर ॿुधमि पे जेसि ताईं अमेरिका टुकड़ा टुकड़ा न थींदो असां एहतिजाज कंदासीं। असां वटि क्लाशनकोफ ऐं हथियार कोन्हे को असां वटि हिकिड़ो नज़रियो जिहाद आहे। असां उन मुजाहिदनि वांगुरु आहियूं भली तव्हांजूं गोलियूं हलनि सीना न खुटंदा। अल्लाह साईं जे दीन ज़िंदा रहंदो दीन खे बचाइण वारा ज़िंदा रहंदा। असां तूं बुज़दिल थी बेगरत थी मुआसी त अल्लाह साईं मर्द मुजाहिद पैदा कंदो। हमास जी सूरत में अहिड़ा मुजाहिद आहिनि जिन इन इज़राइल खे तबाह कयो आहे ऐं इंशाअल्लाह इहो तबाह थींदो।